छत्तीसगढ़ के प्रमुख लोक परब तीजा के अवसर म मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई। सब्बो तिजहारिन माता अउ बहिनी मन के प्रति अपन शुभकामना करिस प्रकट। अपन बधाई संदेश म सीएम कहिस, छत्तीसगढ़ म तीज तिहार के हे एक समृद्ध परंपरा। नारायणपुर म पुलिस मुखबिरी के शक के चलत नक्सली मन एक ग्रामीण के करिन हत्या। धारदार हथियार से गला रेत गांव के समीप फेंकिन शव। शुक्रवार रात फरसगांव थाना क्षेत्र के हे घटना। धमतरी वन मंडल अंतर्गत दुगली वन परिक्षेत्र म एक बार फेर दुर्लभ वन्य प्राणी तेंदुआ के होइस शिकार। तेंदुआ ल मार के चारों पंजा ल ले गइन शिकारी। लगभग 3 बछर बताए जावत हे मृत तेंदुआ के उम्र। शिकारी मन के तलाश म जुटिस वन विभाग के टीम। आबकारी मंत्री कवासी लखमा के बिगड़िस तबियत। रायपुर के एक निजी अस्पताल म कराए गए हे भर्ती। कोंडागांव से रायपुर जावत बेरा बीच रास्ता म अचानक सीना म होइस दर्द। फिलहाल लखमा के तबियत हे ठीक, डॉक्टर मन रेस्ट करे के दिहिस सलाह। बालोद जिला के ग्राम पंचायत गब्दी, माहुद अउ डुड़िया तीनों गांव के सीमा म एक निजी जमीन म खुल्ला पड़े हे 20 ले जादा बोरवेल, जेन हादसा ल देवत हे आमंत्रण। कुछ महीना पहिली जांजगीर जिला म होए हादसा के बाद भी लोगन बरतत हे लापरवाही। उहें, ये मामला ले जिम्मेदार अफसर हे अनजान। भादो अमावस्या म आज प्रदेश म गांव से लेके शहर तक देखे बर मिलत हे पोरा के उत्साह। ए अवसर म गांव मन म कृषि कार्य बंद कर कृषि उपकरण के संग बइला के विशेष रूप से करे जाथे पूजा। उहें, बड़का प्रसाद के रूप म चढ़ाए जाथे छत्तीसगढ़ी पकवान ठेठरी खुरमी, गुड़ से बने चीला। सरगुजा जिला उदयपुर थाना क्षेत्र के दूरस्थ ग्राम केसगवां म पत्नी के मायके जाय ले नाराज पति ह निकालिस अपन पत्नी के आंखी। लगभग 10 दिन तक जांच म भी महिला के आई बाल कहूं नइ आइस नजर। क्रूरता के सब्बो हद पार करत पति ह हंसिया ले पत्नी के निकालिस आंखी। प्रदेश के बड़े नेता के खिलाफ अभद्र अउ अमर्यादित टिप्पणी करना शिक्षक ल परिस भारी। रायपुर के ज्वाइंट डायरेक्टर स्कूल शिक्षा के कुमार ह शिक्षक ल करिस निलंबित। बता दन, बलौदाबाजार बिलाईगढ़ के शिक्षक रुक्मण सिंह सरदार ह राज्य के एक बड़े नेता के खिलाफ व्हाट्सएप म करे रहिस अभद्र टिप्पणी। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख अउ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत 10 ले 12 सितंबर तक रइही छत्तीसगढ़ दौरा म। अपन 3 दिवसीय दौरा म राजधानी रायपुर म अखिल भारतीय समन्वय समिति के लिही बैठक। आरएसएस अउ बीजेपी के दिग्गज नेता पहुंचही राजधानी। राज्य शासन द्वारा राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत दूसरा किस्त जारी करे जाय के बाद सरकारी बैंक मन म किसान मन के लगिस भारी भीड़। तीजा पोरा तिहार मनाए किसान मन बड़का संख्या म पैसा निकाले बर पहुंचिस बैंक। 3 दिन के भीतर किसान मन निकाले गइस लगभग 1 करोड़ रुपया। छत्तीसगढ़ के जनजीवन म तिहार अउ उत्सव के हे गजब महत्व। भादो महीना के अमावस्या तिथि के मनाए जाथे पोरा तिहार। किसानी के काम समाप्त होए के बाद मनाए जाथे पोरा तिहार। पोरा के दिन जांता, पोरा अउ बइला के होथे पूजा। खरोरा म धूमधाम से मनाए गइस पोरा तिहार। महिला मन के ऊपर अत्याचार, बलात्कार अउ छेड़खानी जइसे मुद्दा ल लेके कोरबा के भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा मन के सदस्य मन टीपी नगर चौक म मुख्यमंत्री भूपेश बघेल के करिस पुतला दहन। ये दौरान पुलिस अउ महिला कार्यकर्ता मन के बीच देखे बर मिलिस झूमाझटकी। महिला मोर्चा के सदस्य मन मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर आरोप लगात हुए कहिस के 4 बछर बीत जाय के बावजूद भी प्रदेश म महिला मन के ऊपर अपराध म नइ आवत हे कमी। महिला मन आज भी नइ हे सुरक्षित। भाजपा के वरिष्ठ विधायक अजय चंद्राकर ह आंदोलनरत कर्मचारी मन के विषय म करिस कड़ा टिप्पणी। कहिस, छत्तीसगढ़ के वित्तीय स्थिति हे बदतर। सरकार कना अब छत्तीसगढ़ ल गिरवी रखे के अलावा नइ हे कोनो चारा। सरकार मर भी जाही तभो ले अपन वादा नइ कर पावय पूरा। कर्मचारी मन ल 34% महंगाई भत्ता नइ दे पावय सरकार। भैयाथान ब्लॉक म धरना प्रदर्शन लगातार हे जारी। हड़ताल म प्रदेश के मुख्यमंत्री के मुखौटा लगाए हुए फेडरेशन के अधिकारी कर्मचारी अनोखा अंदाज म नाच गा के अपन मांग ल पूरा करे के करत दिखिस मिन्नत। सोशल मीडिया म अनोखा प्रदर्शन के ये वीडियो जम के होवत हे वायरल। विरोध प्रदर्शन के नवा अंदाज के पूरा क्षेत्र म होवत हे चर्चा। मुख्यमंत्री निवास म तीजा पोरा तिहार होइस शुरू। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पत्नी मुक्तेश्वरी बघेल महादेव शिव के पूजा अर्चना ले परब के करिस शुरुआत। आयोजन म शामिल होए महिला जनप्रतिनिधि अउ प्रदेश भर ले पहुंचे हुए हे अनेक महिला। दिल्ली से कांग्रेस के नेत्री अलका लांबा अउ रागनी नायक भी तीजा मनाए पहुंचिस मुख्यमंत्री निवास। बेमेतरा जिला के धनगांव प्राथमिक शाला अउ पूर्व माध्यमिक शाला म पोरा पर्व के रखे गए रहिस आयोजन। नांदिया बइला के पूजा अर्चना कर पोरा के अर्थ बतात हुए भारतीय अर्थव्यवस्था म कृषि बइला मन ल रेखांकित करत हुए विविध प्रकार के खेल के होइस आयोजन। छत्तीसगढ़ म एनआईए के अब होही अपन दफ्तर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ सीएम भूपेश बघेल ये दफ्तर के करिस उद्घाटन। नवा रायपुर म सेक्टर 24 म बनाए गए हे दफ्तर। शाह कहिस, एनआईए अपन पहुंच करत जावत हे मजबूत। 2024 तक सब्बो राज्य म एनआईए के होही ब्रांच। एनआईए दफ्तर के उद्घाटन करे रायपुर पहुंचे केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ल सीएम भूपेश बघेल ह पोरा तिहार म नंदी बइला के संगे संग छत्तीसगढ़ी व्यंजन के दिहिस टोकरी। एमा नंदी, जांता, पोरा, ठेठरी, खुरमी हे शामिल। रायगढ़ जिला म एक बार फेर बड़का संख्या म पुलिसकर्मी के होइस तबादला। 32 पुलिसकर्मी के होइस फेरबदल। एसपी अभिषेक मीणा आदेश करिस जारी। इहां 30 कांस्टेबल अउ दू हेड कांस्टेबल के करे गइस तबादला। कोंडागांव जगदलपुर से गिट्टी भर के जावत ट्रक जामकोट पारा कना अनियंत्रित होके सड़क किनारे लगे दुकान म जा घुसिस, जेमा एक व्यक्ति के पैर म लगिस चोट। ट्रक के स्पीड जादा होए के चलत दुकान के बाहिर खड़े कई बाइक मन ल घलो लिहिस चपेट म। बीजापुर जिला के भोपालपट्टनम तारलागुड़ा फॉरेस्ट नाका म अवैध रूप से परिवहन करत पकड़ाइस एक पिकअप सागौन के गोला, जेकर कीमत बताए जावत हे लगभग 4 लाख रुपया। लेकिन वन विभाग के टीम ल देख ड्राइवर गाड़ी छोड़ के होइस फरार। बिलासपुर म गांजा तस्करी करइया गिरफ्तार महिला अभिरक्षा ले होइस फरार। दरअसल मेडिकल बर जिला अस्पताल ले गए तीन पुलिसकर्मी से हाथ छुड़ा के होइस फरार। दिन भर के तलाश के बाद रेलवे स्टेशन कना मिलिस महिला। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।